आप मन ये मान के चलो कि मैं टमाटर के व्यापारी हूँ अउ अपन खुद के घर के भाई बहिनी मन ला 100 रुपये किलो म टमाटर ला बेचथंव। अउ जस्ट मोर गांव से लगे हुए मोर पड़ोसी भाई एक झन हवय, वोला मैं बेचथंव जेन भी रेट म होय, लेकिन वो अपन गांव के मन ला, अपन घर के मन ला 60 रुपये म बेचथे। का अइसे हो सकथे? जेन पेट्रोल ला मैं अपन खुद के घर म 100 रुपये म बेचत हंव, वो पड़ोसी भाई ह मोरे मेर ला लेके अपन घर, अपन दुआर म, अपन गांव म 60 रुपये म बेच सकथे? लेकिन अइसे होवत हे। हमर भारत देश म खुद 100 रुपये लीटर म पेट्रोल बिकत हे, लेकिन हमर देश से लेने वाला भूटान देश अपन देश म 63 रुपये लीटर मात्र पेट्रोल बेचत हे। रसिया अउ वियतनाम म 66 रुपये लीटर हे पेट्रोल, तुर्कमेनिस्तान म 37 रुपया, कजाकिस्तान म 39 रुपया। अब दूसर देश के का बात करंव, अपन पड़ोसी देश पाकिस्तान, जेला भूखा मरत कहिथन, जेकर अर्थव्यवस्था बिगड़े हवय कहिथन, उहाँ खुद 83 रुपया लीटर म पेट्रोल बिकत हे। ये काबर बढ़े हे, मैं अगला वीडियो म आप ला बताहूँ, लेकिन एखर से पहिली आप मन कमेंट करके मोला ये बतावव कि हमर देश जेन खुद दूसर देश ला पेट्रोल बेचत हे, उहाँ कम हे अउ हमर देश म जादा काबर हवय।